अपने। फूल फूले फूल मातनी, घन घन गथनाबे। आके बिराजो कंठ में बाबा, निस दिन सपना। एक पेड़ 14 कली, एक पेड़ 14 कली, निकले धरनी फोर। खोजे में सतगुरु ना मिले, कामा चढ़ाँव फूल तोर। आप सबो झन ला मालूम हे, जब कोई भी कार्यक्रम होथे, तो कोई न कोई देवी देवता के पूजा अर्चना किए जाथे। और हमर सतनामी समाज में हमर धर्मगुरु परमपिता बाबा गुरु घासीदास जी के सिवाय अउ कोई देवी देवता ला स्मरे के आवश्यकता नहीं हे। हाँ। तो आओ, एक बार आप मन से निवेदन हे, जतेक हमर श्रोता साथी मन बैठे हे, बाबा गुरु घासीदास जी ला मंच में बुलाबो। हाँ। एकर पहली बाबा जी ला नेवता दे करके ताली के साथ में दोनों हाथ उठा करके जयकारा के साथ में बुलाना। आप सब तैयार हो ना? हाँ। बोलिए बाबा घासीदास की जय, बाबा भीमराव अम्बेडकर की जय। एदे धान के मन तो बुलाते नहीं भैया। आवत हे, आवत हे। हैं? अच्छा, एक बार जयकारा कर लो, बाबा घासीदास की जय, सतनाम की जय, किरतपुरी धाम की जय। हमी मन बर ठेका ले हन गे, बैठे ते मन थोड़े ठेका ले हन। कैसे भैया पंडित? रोजी में। तोला नेवता तोला नेवता देवत हँव घासीदास बाबा, हमर गाँव म आबे पहुना बन के हो, हमर गाँव म आबे सगा बन के ना, हमर गाँव म आबे पहुना बन के हो, हमर गाँव म आबे सगा बन के ना। तोला नेवता देवत हँव घासीदास बाबा, हमर गाँव म आबे पहुना बन के हो, हमर गाँव म आबे सगा बन के हो, हमर गाँव म आबे पहुना बन के हो, हमर गाँव म आबे पहुना बन के हो। सिरहिन गैया के गोबर मंगा के, घरे अंगना लिपा। गजमोतियन के चौक पुरा के, सोना के कलसा लगा। ए बाबा। हाँ। सिरहिन गैया के गोबर मंगा के, हाँ। खूंटधारी अंगना लिपाए। हाँ। गजमोतियन के चौक पुरा के, सोना के कलश लगा। प्रातः स्मरणीय, हाँ। संत शिरोमणि, हाँ। बाबा गुरु घासीदास जी ला कोटि कोटि नमन हे। हाँ। बाबा जी, ये पावन माटी ग्राम बंदोली मा आप ला आना हे। आपके बिना ये जीवन अधूरा हे अउ ये मंजिल भी अधूरा हे। जय हो। कथे का? हाँ। तोला नेवता तोला नेवता देवत हँव घासीदास बाबा, हमर गाँव म आबे पहुना बन के हो, हमर गाँव म आबे सगा बन के ना, हमर गाँव म आबे पहुना बन के हो, हमर गाँव म आबे सगा बन। बोलिए आदि सतनाम की जय। बोले बाबा साहेब की जय, बोले संत समाज की जय। भैया झाड़ूराम। हाँ। अरे धन्य हमर किस्मत, अउ धन्य हमर भाग। धन्य हमर भाग। हाँ। कि आज ये पावन माटी ग्राम बंगोली में हाँ। बाबा साहेब अम्बेडकर के हाँ। 121वां साल जयंती मनात हे। हाँ। केवल एक बंगोली ग्राम नहीं, हाँ। ए साल देखे बर मिले हे। मिले हे, सही बात हे। कि आज हमर सतनामी समाज जाग चुके हे अउ साथ साथ हाँ। सर्व समाज जान चुके हे हाँ। कि बाबा भीमराव अम्बेडकर हाँ। कोन हरे। जय हो। जौन भीमराव अम्बेडकर आज जितना दुख पाए हे, तो काकर लिए पाए हे? समाज के लिए पाए हे। पाए हे। यहाँ भी हमन आके देखे, हमर मन के हाँ। लगभग 6 से 7 बजे कार्यक्रम के हमन टाइम में आ गे रहेन। अतका वक्ता हमर समाज में आए रहिस, जेन हा 2 से 3 घंटा बाबा साहेब के जीवन परिचय पे, जीवनी पे प्रकाश डाले हे। हाँ। आज हमर राजिम क्षेत्र में भी, हाँ। राजिम में आज हाँ। बस स्टेशन में हाँ। एक कार्यक्रम होय हे, जहाँ हमर पहली कार्यक्रम होइस। जय हो। केवल वहाँ एक सतनामी समाज नहीं, हाँ। हर वर्ग के मुखिया, हाँ। हर वर्ग के समाज के हमर दीदी मन, बहिनी मन, भैया मन बड़ा जोर शोर से भाग ले हे। जय हो। देखने वाला चकित रह गे हाँ। कि ये बाबा साहेब भीमराव अम्बेडकर की हाँ। पहली बार जयंती हरे, हाँ। जो राजिम क्षेत्र में इतना धूमधाम के साथ होय हे। जय हो। कम से कम 250 से 300 आदमी बाइक रैली के साथ में राजिम से निकल के नवापारा और नवापारा से निकल के फिंगेश्वर होते हुए पूरा भ्रमण करे। जय हो। आज बस स्टेशन हाँ। पब्लिक से खचाखच भरे रहिस। जहाँ हमन ला मौका मिलिस हाँ। कि आज समा बांधे के नाम से गुरु बाबा जी के भजन ल गाए के अवसर लगिस। अउ वही अवसर आज आप मन के गांव में ये पावन माटी में मिले हे। हाँ। त अइसन ही अवसर, अइसन बेला मिलने वाला नहीं हे। नहीं हे। अब आप मन ला मालूम हे, हाँ। कोरोना के चलते 3 से 4 साल तो अइसने बीत गे। बीत गे। आदमी के कान तरस गे रहिस, कोनो जगह भजन होय, कीर्तन होय, भागवत होय, हाँ। कोनो जगह जाके सुनतेन। अउ हमन बहुत बड़े किस्मत वाला हरन ममा, हाँ। जेन कोरोना काल से बच गे हन। हाँ। अउ आज आप मन के कोरा में दाई मन के, दीदी मन के, भैया मन के हाँ। दर्शन पाए बर मिले हे। सही बात हे, सही। अउ ये भजन ल गाए बर मिले हे। मिले हे। बाबा गुरु घासीदास जी के महिमा महान हे। हाँ। है ना? हाँ। जेकर महिमा के आज तक कोनो नहीं पार पाए। जय हो। अरे कुछ भी कहे वाला कुलेश्वर घितरे बाबा जी के भजन नहीं कर सके। हाँ। टूटी फूटी भाषा में आपे मन जेन बात ला बताए हव, ओला गीत संगीत के माध्यम से रखे के प्रयास करबो। जय हो। हमर गीत में, हमर संगीत में हाँ। त्रुटि होही। अच्छा। अउ स्वाभाविक बात हे, त्रुटि होना हे। जरूरी हे। तो आप मन अपन लइका समझ के, अपन छोटे भाई समझ के, हाँ। अपन बेटा समझ के क्षमा करिहो। बोले बाबा घासीदास की जय। सतपुरुष तोर वंदना, सतपुरुष तोर वंदना, मैं करंव कोटि हजार। भूल अक्षर समझाई हो, गुरु आयेन शरण। बोल आदि पुरुष सतनाम की। सागर से गहरा तोर ज्ञान हवय बाबा, सागर से गहरा तोर बड़े ज्ञान हवय बाबा, पर्वत से ऊंचा तोर नाम। तोर शरण में आयो बाबा मोर, दे दे मोला तोर ज्ञान। तोर शरण में आयो बाबा मोर, दे दे मोला तोर ज्ञान। सागर से गहरा तोर ज्ञान हवय बाबा। सागर से गहरा तोर ज्ञान हवय बाबा, पर्वत से ऊंचा तोर नाम। तोर शरण में आयो बाबा मोर, दे दे मोला तोर ज्ञान। तोर शरण में आयो बाबा मोर, दे दे मोला तोर ज्ञान। महिमा बता दे बाबा संतो ये धाम के गा, संतो ये धाम। महिमा बता दे बाबा गिरौद धाम के गा, गिरौद धाम। गिरौद धाम के गा, भंडार धाम के गा, भंडार धाम। बाबा धाम के गा, बेलासी धाम के गा, करवाया धाम के। सागर से गहरा तोर ज्ञान हवय बाबा। सागर से गहरा तोर ज्ञान हवय बाबा। पर्वत से ऊंचा तोर नाम। तोर शरण में आयो बाबा मोर, दे दे मोला तोर ज्ञान। तोर शरण में आयो बाबा मोर, दे दे मोला तोर ज्ञान। नइ जानन तोर भाव भजन ला, नइ जानन तोर पूजा, नइ जानन तोर पूजा। हाय, नइ जानन तोर भाव भजन ला, नइ जानन तोर पूजा, नइ जानन तोर पूजा। ये छोटे छोटे लइकन बाबा झन करबे तैं पूजा, झन करबे तैं पूजा। झन करबे तैं पूजा। झन करबे तैं पूजा, झन करबे तैं पूजा। सागर से गहरा तोर ज्ञान हवय बाबा। सागर से गहरा के ज्ञान हवय बाबा, तोर शरण में आए हंव बाबा मोर, दे दे मोला तोर ज्ञान। तोर शरण में आए हंव बाबा मोर, दे दे मोला तोर ज्ञान। बोले आदि पुरुष सतनाम की जय, गिरजपुरी धाम की जय। आदरणीय संत समाज, संत मन, कई मन, विद्वान मन कथे, हाँ। अरे जब जब होवय धर्म कर हानि, तब तब बाढ़े असुर अधम अज्ञानी। अरे जब जब ये मृत लोक में धर्म के हानि होहे भैया, आदि पुरुष सतनाम बाबा जी रहे तो कोई न कोई रूप में अवतार लेके ये धरती के भार ल उतारथे कहे। मामा, काय? भगवान रहे तो कोई न कोई रूप में आथे। हाँ जी। आज हमन बाबा भीमराव अम्बेडकर के, हाँ, ये जयंती ल मनाथन। सही बात है। भीमराव अम्बेडकर बाबा साहेब, हाँ, कोई छोटे मोटे संत नो हे, नो हे। छोटे मोटे साधु नो हे। नो हे। अरे साधु रथे ना ते कंठी अउ जनेऊ ल पहिन के, हाँ, केवल अपन नाम ल जपथे, कोई भी नाम ल जपने वाला जप लेथे। सही बात है। लेकिन बाबा भीमराव अम्बेडकर तो ऐसे संत हरे, हाँ, जेकर पास इतना बड़े हथियार रहिस, ओहो, जेला कलम के हथियार कथे। हाँ। आज मानव समाज के लिए वो, हाँ, दर दर के आज ठोकर खाय हे। सही बात है। धन्य हो माता, धन्य हो पिता, हाँ, और धन्य हो मध्य प्रदेश के मौहा गांव, जहां पर बाबा जी रहे तवन जन्म लेके आए हे। लेके आए हे। आम आदमी ने जो जन्म लेथे भैया, वो मर जथे। हाँ। ओकर कोई नाम निशानी नहीं रहय। सही बात है। और ऐसे आत्मा, अमर आत्मा जब जन्म लेथे ना, तो कभी मरे नहीं, ओकर नाम अमर रथे। सही बात है। एक कर्म के पहचान है। श्रीमान, हाँ, लक्ष्य कुमार कुर्रे के ओर से बाबा जी के चरणामृत में 10 रुपया के भेंट है। जय हो। बाबा जी के हर मनोकामना ल पूर्ण करे, अन्न धन गौ लक्ष्मी बढ़े, आए हुए कलेश दूर हो जाए। हाँ। बोलिए बाबा घासीदास की जय। बाबा साहेब अम्बेडकर के नाम, हाँ, आज ये दुनिया में अमर है। हम रहेंगे तब, नहीं रहेंगे तब, बाबा का नाम अमर रहेगा। जब तक सूरज चांद रहेगा, तब तक बाबा का नाम अमर रहेगा। अमर हो गे गा, अमर हो गे ना। अमर हो गे ना। मामा, अमर हो गे गा, अमर हो गे ना, अमर हो गे गा, अमर हो गे ना। बाबा साहेब तोरे नाम अमर हो गे ना। बाबा साहेब तोरे नाम अमर हो गे ना। बाबा साहेब अम्बेडकर, हाँ। मध्य प्रदेश की, हाँ, एक छोटे से गांव, हाँ। जेकर नाम है महुआ। अच्छा, अच्छा। वो गांव में आज जन्म लेके आए हे। हाँ। जेकर माता कोन हे? कोन हे? माता तोर भीमा बाई, पिता राम जी हे, पिता राम जी हे। माता तोर भीमा बाई, पिता राम जी हे, पिता राम जी हे। पिता राम जी हे बाबा, पिता राम जी हे, पिता राम जी हे। अमर होगे ना, अमर होगे ना, अमर होगे ना, अमर होगे ना। बाबा साहेब तोरे नाम अमर होगे ना। बाबा साहेब तोरे नाम अमर होगे ना। बाबा भीमराव अंबेडकर साहब कब जन्म लेके आइस? हाँ। 1891 में। हाँ। महुआ गांव मा। हाँ। धन वो माता, धन वो पिता। जय हो। अरे धन वो छोटे से महुआ गांव, हाँ। जहां पर ऐसे संत जन्म लेके आइस। आइस। भैया, हाँ। बाबा जी रहे तो वो समय जन्म लेके आए जहां पर हाँ। जाति पाति के भेदभाव होइस। हाँ। मनखे मनखे म भेदभाव होइस। सही बात। पथरा के पूजा होइस। हाँ। जीव के बलि होइस। सही बात। नारी के अपमान होइस। हाँ। ओ समय हाँ। भीमराव बाबा साहेब अम्बेडकर ही मानव समाज के लिए हाँ। काम करिस। अकेला केवल कलम के हथियार बना करके ये मानव समाज ला हाँ। के उद्धार करिस। कथे ना? हाँ। अरे चारों डहर पापी के पाप हे। अकेला बाबा भीमराव अम्बेडकर, हाँ। चारों तरफ मनुवाद रहिस। हाँ। अरे चारों डहर पापी के पाप हे, जन कस राज। चारों डहर पापी के पाप हे, जन कस राज। अइसन दुनिया ला काबर बनाय बाबा। वही दिन है, वही रात है, वही दिन है, वही रात है। वही दिन है। पापी के घर ला महल बनाए, अउ जिंदगी के झोपड़ी धराए। पापी के घर ला महल बनाए, अउ गरीब ला झोपड़ी धराए। अरे बरसाए पलंग सुतरी, अउ गरीब ला चटई ओढ़ाए। गरीब ला चटई ओढ़ाए हो बाबा, अउ गरीब ला चटई ओढ़ाए। अइसन दुनिया ला काबर बनाए हे बाबा। यही दिन है, यही रात है। अरे चारों डहर पापी के पाप हे, अइसे रावण कंस कस राज हे। चारों डहर पापी के पाप हे, अइसे रावण कंस कस राज हे। अइसन दुनिया ला काबर बनाए वही दिन है, वही रात है, वही दिन है, वही रात है।